थे के बठे बैठण ने जावां, बीं ऊं मिलां, बीने सांत्वना देवां के भाई हुई जिकी हुईगी, बठे और भी मौत हुई है, बठे भी हुई है, बठे बहुत खतरनाक मौत हुई है। एड़ी कई बातां के कुवार बीने आपां एक थावस देवां, एक सांत्वना देवां। पण ई सांत्वना देवण ने जावण वाळा आदमी का दिमाग में कांई है? वो सांत्वना देवण ने रवाना होवे जणे वो हिसाब करे कि मरियो जको आदमी कितनी साल को है। अगर वो 30 साल हूं कम है, जणे वो घर हूं रोटी जीम र जुगती हूं जाए। भूखो नहीं जावे कोई हालत ही, 30 साल हूं कम को मरियोड़ो, ईं वास्ते बठे खावण ने कीं हाथ आणो नहीं है, ईं वास्ते वो भूखो जावे कोनी। हालांकि बहुत कठी कठी से 30 साल वाळा के भी थोड़ो बहुत बण जाया करे, पण 30 साल हूं अगर ज्यादा है तो वो पछे गणित लगावे कि ईंका घर में बठे आदमी कुण है, हारे पाड़ोसी गिड़ जेड़ा ज्यादा है। अगर बीं आसपास में गिड़ जेड़ा ज्यादा है, तो 30 साल को ज्यादा है, जका के खीर लापसी बणा दे। क्यों, अगर बठे पड़ोस में गिड़ जेड़ा को दबदबो ज्यादा है, तो बणा दे। और कई जगह गिड़ जेड़ा ही कारी कोनी लागे, तो बे 35-40 साल को वे जठे तो गिड़ जेड़ा अपणे आप जीमण बणा दे बढ़िया। तो सब नाप हुया करे बीं मरियो जका की। और उम्र अगर 30 हूं कम है तो गुंजाइश बहुत कम है, हाथ कोनी आवे, ईं वास्ते जीम लो। 30 हूं ज्यादा है तो बीं आड़े पाड़े गिड़ जेड़ा किता है, गिड़ जेड़ा हूं कितो प्रभाव है बीं घर माथे, गिड़ जेड़ा हूं अगर प्रभाव है तो बठे कीं बणाए दे जरूर। और 40 है जणे कोई दिक्कत की बात नहीं है। और घर ऊं रोटी कदे ही नहीं खाणी है। एक दिन पहली भी ईं बात की तैयारी करणी है कि काले पेट का हळ बठे काढां, काले बठे जावणो है, ईं वास्ते आज रोटी थोड़ी कम ही खाओ, काले बठे जावणो ही है। बस बठे जावां जणे कांई खावां, अगर अठूं रोटी खा लिया तो बठे कांई खावां, खावण वास्ते जगह भी दबो होणी चाहिए। तो यूं कर परार जत्ता भी लोग है, बे ज्यादा उम्र का आदमी के बठे जाणबूझ र भूखा जा रिया है। और वांने केवां के कांई जीमणो छोड़ सको? बणी जठे तांई तो कोनी छोड़ां, बणी जठे तांई तो, मतलब पढ़िया लिखिया और बड़ा बड़ा लोग कह रिया है कि ओ बंद हुई जी, बंद तो हुई जी तो म्हे हाथे हाथ आए। बार बार कह रिया, मृत्यु भोज बंद कराओ, बहुत कुरीति है, म्हे हृदय हूं थांके हाथे हां, तहे दिल हूं हाथे हां थांके, इने बंद कराए दो। और आ बहुत गलत है, भूंडा लागां, बात तो गिड़ जेड़ा जेड़ी है। और ईं तरह हूं इत्ता पक्ष के मांयने बातां करे, और म्हे थांके हाथे हां हर बात हूं, और म्हे तो आ चावां मृत्यु भोज बंद होणा। अच्छा हो जणे मैं कणाई कणाई बाने कह दूं, भाई, हां, जीमणो खाणो बंद कर दो, कोनी जठे मृत्यु भोज हो जठे, के बंद नहीं हुवे जठे तांई खावां। तो बोलो, ये आदमी बंद कराणी चावे है कि कांई चावे? और ये क्यों कोनी बंद करावे, कांई चक्कर है? कोई बीमारी भारी है, कोई रोग मोटो है, बीं रोग माथे मैं आज बात करणी चाहूं। एक छोटी सी घटना सुणाऊं आप लोगां ने। म्हारे गांव री घटना है। म्हारे गांव रा जका हॉस्पिटल में एक वार्ड बॉय हुया करता है, अबार भी है, वार्ड में बे ड्यूटी कर रिया है। बे वार्ड बॉय लगभग म्हारे हाथे पढ़्योड़ा है, बीं उम्र का भी है। और बे अठे हॉस्पिटल का कैंपस में कोई क्वार्टर हा जका में रेवता। तो हॉस्पिटल में डॉक्टर जयपुर हूं, जोधपुर हूं, कुचामण हूं, कई जगह का डॉक्टर आरी बारी रेवता आया और बांके भेळा ही बे रेवता। और यूं कर परोर बे घरे कणाई कणाई खीर, बिणज, लापसी बणावणी शुरू कर। बात कोनी है कि घरे कणाई लापी बणा लां। हां, राखड़ी का बणाता होला, गोगा का बणाता होला, होळी का, दियाळी का, बा अलग चीज है। पर सप्ताह में एक दिन थोड़ो घणो मीठो चूठो नहीं, न तो गांव में कठी मिठाइयां की दुकान और न कदी मीठो चूठो बणे। घरे तो बणावे ही कोनी बिल्कुल ही। एड़ो रिवाज है, मैं तो बीं माथे या घटना सुणा रियो हूं आपने। तो बे अठे रिया, जणे कणाई कणाई हलवो भी बणा लेता, कणाई कीं और बणा लेता, हफ्ता में एक आध बार बे बणा लेता। क्यों बांका संस्कारां में फर्क पड़ियो, बां लोगां के रहन सहन के देखा देख खान पान में बांके कोई चेंजेस आयो। यूं कर परार कई टाइम तांई अठे रिया, बाद में आपके गांव पाछा गया परा बठे रेवण ढूकग्या। बे मने एक बात बताई जकी बड़ी अजीब बात है, आप देखोला। बे कहे के मैं अठे हबाव तो अठे पड़ीगा, बणाय लेणो और खाय लेणो, कणे कणे मन में आवे। और बांकी आदत है कि बे आज ताई कठी मरिया ठरिया में जीमण ने भी कोनी गया, तो नहीं बणावे तो बे खावे भी काई। कदी कोई की पेरावणी में गया नहीं, में गया नहीं, अच्छा, यूं करबा के वास्ते वो ठीक भी हो। तो बे यूं कर परा एक राम बठे गांव रे मांयने, आपरा गांव में एक दिन बिणज बणाई। चावल, मीठा चावल ने बिणज बोले म्हां कठे, मीठा चावल और बामें थोड़ो कलर कर दे और छमको दे परार, तड़को दे परार बाने बणावे, घी को तड़को दे दो, के कोई दे दो, तड़को देर बणावे, बीने बिणज बोले। तो बे कहे, मैं बिणज बणा ली, मामा का खा ली, एक छोटी सी कटोरी में बिणज पड़ी घर में, और एक गुवाड़ी की डोकरी आई बठे, आड़े पाड़े मोहल्ला की कोई डोकरी आयोड़ी, हथाई करने। हथाई करता करता ही डोकरी की निजर गी बी कटोरी माथे। अर डोकरी पूछ्यो, भंवरिया बू, बी कटोरी माथे नजर, ताली में काई है? तो वो उनकी मिसेज थी, उन्होंने कहा कि बा कियो, बू बिणज बणाई है। बू आपणे अठे माँ ने किया करे, म्हारे अठे बूढ़ी डोकरी ने बू ही केवे ज्यादातर। तो बू बिणज बणाई। आज बिणज के की बणाई है? डोकरी हिसाब करियो पूरो। आज तो राखड़ी कोनी, दियाली होली तो की है ही कोनी। कोई नोरतो करियोड़ो होवे, इकासणो करियोड़ो होवे, तो वो भी थोड़ो घणो बणा सके। बाकी आज तो की दिखे ही कोनी। कोई पावणो पुली आयोड़ो कोनी दिखे। कियो आज बिणज के की बणाई? कियो बू, बिणज तो चावळा की बणाई, और के की बणाऊं? नहीं, हूँ तो पूछूं आज काई बात की बिणज बणाई? आज तो की दिखे, अब बात बताणी पड़े कि भाई आज म्हारे बहने आया, आज म्हारे यूं हुई गो, आज म्हारे बस धोक्यो, आज म्हारे कोई कार्य की काम हो, बी वजह हूँ बिणज बणाई, और तो बणा नहीं। वो अकारण बिणज बणावणी तो कोई संभव ही कोनी लगभग। आज हूँ 15 साल पहले की बात ही, शायद हाल ही में देखूं गांवां में कठे कोई के घरे बिना कारण की मीठो चूठो कदी कोनी बणे। तो वो रिवाज हो और बा कियो, तो आज तू काई बात की बिणज बणाई? डोकरी की तो बिणज बणा ली, कियो जचगी जण बणा ली। बोले, जचे जण ही बिणज बणा ले कोई आदमी, मन में इच्छा हुई जण बिणज बणा ले। डोकरी बाबा, डोकरी पूरी गुवाड़ी में फिर फिर लुगायां ने कह दियो, गी बी जठी, कियो भंवरिया बू जचे जण ही बिणज बणा ले। बीके जचे जण बा बिणज बणा ले। अगली की जचे जण बिणज के बणा ले? पर ये आदत है, हबाव है, ये खान पान का तरीका है। जचे जण खाटो तो काई रोजीना ही बणा ले। राबड़िया हाग है, खाटो है, कासरा खेल रिया है, कागड़ी, ए तो हाग है निश्चित रूप हूँ। जका रोजीना ही बणाया जावे। उनाळो आ जाए, कांदा ही कांदा बणाओ रोजीना ही, प्याज। ए रिवाज है आपणा अठे, कोई बदलाव नहीं है, एक ही चीज खाया जाओ। तो ये बताऊं कठी कोई एड़ो जीमणो काम पड़े जण पेट का हळ काढण आदमी जावे, वो आपणो ढंग है। और ई वजह हूँ आपणा अठे मृत्यु भोज बंद करण की जकी बात चली अबार दिनां में, और बा बात एकर का तेजी पकड़ी और अबार झट झट बंद हुया और बट बंद हुई, बाकी हाथ कोनी आयो। ने भाई की खावता, बे कियो आपां रोई लिया, ऊंधा काम कर लिया। बंद करावण भेळा जकां की दिक्कत आयगी, बाने भी अड़चन महसूस हुई, अब बे चुप हुई गा। और बाने कोई ठोक्या कोनी, बां माथे कोई मुकदमा कोनी हुया, की कोनी है, बे अब साइलेंट हो रिया घणकर आदमी। बाने मैं कहूं कि जका भी बंद करावण में भेळा हो, जका बंद करनी चाहो, आज हूँ घरे रोटी खाणी चाहो, बट भूखा नहीं जाणी चाहो जाणबूझर, बे हगळा ई घरे कणे कणे बणावणो हरू कर दो। और घरे अगर नहीं बणायो तो मामलो गड़बड़ है। अबे तो कांडा घरे बणावण में थोड़ो घणो ज्यादा बणा लेता होला। पहली की टाइम की मैं एक बात बताऊंला आपने, घरे भी थोड़ो सो जितो बणाता जितो पावणा थाळी बणाणो है। यूं नहीं है ज्यादा बणा लियो, हगळा घर का ही धाप र खाय लो, नहीं, धाप र कोई मरी जणा खावां। धाप र अगर खावणो है तो कठी मरी जठे खावां। धाप र घरे खावण की बात कोनी है। घरे तो आदमी कसतो ही रेवे, कम ही खावे। घिरमिया कर कर कदी पसीना घाण हुई हुई कदी खावे कांई घरे कोई आदमी? नहीं। वो पसीनो कर खावण की बा बेळियां दूजी, बठे जीमां। घरे तो आपको थोड़ो घणो खाय ले, बीर हो जाओ। तो एड़ी एक और घटना हुणाऊं आपने। मतलब पावणो आवे तो भी पावणा की थाळी वास्ते बित्तो ही हलवो बणावणो, बड़ो नाप है। एकासणो कर लियो, कोई व्रत कर लियो, उपवास कर लियो, तो जको आदमी उपवास करियो ना, बींके खावण की बित्ती बणावणी, यूं नहीं है कि दूजोड़ा खाय ले। कन बे छोटा छोटा टाबर नेड़ा जावे बीं थाळी के। घणाई रिश्तेदार आ जाए ना, छोटो टाबर है जो बीने हरावे बींकी। लुगाई ठीक हुवे जी वाली, तो बा टाबर के थोड़ो हीरो रोटी माथे रख देती। ओ एड़ो देखियोड़ो है। पावणा आएगा, पावणा ने वो कढ़ाई के में, छोटी कढ़ाई में हलवो बणतो, वो पूरो ही पावणा की थाळी में नाख देतो। पण कई कई लुगायां छोटा टाबर वास्ते थोड़ो सो एक रोटी पर रख देती अलग, ताकि वो टाबर आए जणा बीने बा रोटी माथे के थारे रोटी माथे थोड़ो हीरो राख्यो हो भाई, वो बीं लुगाई के माथे, बींका हृदय माथे हो के भाई बींको हृदय कितो है टाबर के प्रति, बाकी टाबर ने खुवाड़नो भी हर कोनी हो। और बा खुद तो कांई खावे, खुद लुगायां तो बापड़ी ऊबरे जकी रोटी खावे, ऊबर जे तो हा खाओ, नहीं हेजू ही खाओ। अगर रोटी नहीं ऊबरे लुगाई तो थाळियां मांजो बैठी बैठी, कांई करे? कोई जामी हेली खाए ले तो। ईं वास्ते लुगायां के तो बड़ी दिक्कत है, अपन ठाइए। तो एड़ी एक और कहानी बताऊं मैं। म्हारे गांव रा एक आदमी है और बे गांव में म्हारा गांव रा चौधरी हुया करता, और बीं जमाना में बहुत मजबूत आदमी है और पूरा इलाका में जागीरदारी का जमाना में बे जागीरदारां हामा बोल जाता और भिड़ जाता बाऊं, इतनी बांकी धाक ही। तो बे बठे गया रिश्तेदारी में तो बेटा को हार हो और बठे आज भी बा कहानी चले, बे लोग कहे के हलवो करियो ब्याण, कोड कर परो के बेई जी आया, तो हलवो करियो, तो हलवो मैं बतायो वो बित्तो ही करता, हलवो करियो जणा बेई जी आया जणा बे बताएला बेई जी, बेई कियो, आ तो बेई जी आयोड़ा जणा आपां धाप र कोनी खावां, धाप र तो कोई मरी जणा ही खावांला। अबार तो थोड़ो रांध्या करे। पहली का टाइम के मांयने पावणो आंतो जणा भी एक फलको देता गेहूं की चपाती, बस बाजरी की हिरका देता। भी एक चपाती के मांयने दो तीन जणा खांसता, कोई के बाद थोड़ी हाथ आती, वो एक एक ग्रास होतो बांके, एड़ो सो रिवाज। तो वो हलवो बणायो और वो घणाई तो जको रसोई के मांयने बा थाळी के मांयने हलवो घाल्यो। जणा वो हलवा हामो देखियो, कियो आपां एक महीनो आधे टाउं ज्यादा खांस ले आपां दिन। ए तो घणाई ते हंको करी, अर आपां आधा हलवो दे दे अन बातां में लगाय री मूं खा जिया। वो भी हलवा को नाप कर लियो, अठे तांई तो मैं खा जिऊं। वहां ले जाए पर और बठे हामो रख्यो हलवो नीचो बाजोट पर, हलवो रख्यो और खुद बैठे, आधा बैठा, जिसे एक बे कियो, कियो मैं तो एकलो जीमूं, मैं कोई के भेळो जीमूं कोनी। अरे के बेई जी का तोर खींचा, ए तो आधा हलवो हीरो खांसण में, तो लारे कोई घर में हीरो और थोड़ी पड़ी हो, मैं कांई खाऊं? ए के एकला जीमूं, तो कियो जरा बेई जी हूं, तो पूरो बैठ्यो कोनी जती कह दियो, मैं तो एकलो जीमूं। जरा वा करला ही कोनी रिया। और पाछा नीठा कर ऊबा हुया, कियो डबो, थोड़ा डबो, कियो कांई, कियो ताळ मांयनूं एक कटोरी लाया, तो हलवो काढ़ दियो। वो हिसाब किताब है। पहली टाइम में तो कहता भेळो बैठो, कोई के घणाइत के भेळो बैठो, जका को बड़ो हूंतो फलाणो भेळो बैठो। मैं नारा हूंता ना भाई भाई, तेने कहता मैं तो आज तांई कदी भाई के ना आज तांई भेळो ही कोनी बैठो। भेळो बैठो जको तो कीं कीं खायो ही है। और अगर घणाइत रिश्तेदार जको है, वो शर्मीलो है, तो वो गर्दन ही ज्यादा खाएगो, बींके हाथ ही कीं कोनी आयो। बीने अगर हरम आवे दूजा घर में थोड़ी घणी खावण में, तो वे ज्यादा भी खायो। भेळो बैठो जको तो फायदा में उठावे, फायदो उठावे। तो भायां भायां में कई बार यूं ई बात को जोड़ हो जातो कि मैं तो कदी आया गया गनायत के भेळो ही कोनी बैठो। भेळो नहीं बैठो तो काई खायो? वो ही खाटो खायो थोड़ो घणो। एक छोटी कहानी और है, आपने कह दूं। एक डोकरी के पावणा आयगा, हासू के जवाई। हासू के जवाई आया था ना, हासू कोड करियो और गरम रोटी बणाई। गरम रोटी बणाए हासू देखियो, थोड़ो घी हो भी एक बर्तन में, घी को पोट आया करे, गिलोड़ी केवे म्हारे अठे, थारे काई केवे, तो गिलोड़ी ही घी की, जकी ने चूल्हा के आगे रख दी। चूल्हा के आगे रखी जन बी मुक्की घी है जको साइडां हूं घी हो जो गर्म हुयो, बीच को तो पूरो ही पड़ियो, और साइडां में थोड़ो गर्म हुयो जन बस सासू देखियो पावणा ने इतो ही घालां आपां। जतो घालणो है, जतो पावणा ने थाली में जतो घी डालणो है, बितो गर्म हुई गो, जन बा गिलोड़ी ने डोडी खींच ली, रोटी रखी पावणा वास्ते, और रोटी के मायने वो घी घालण ढूकी, वो गिलोड़ी नी हूं तिरछी करी, होळो होळो वो थोड़ो थोड़ो ज्यादा करी, वो बीच में जको घी हो, जको गरम हुई पिघलियोड़ो कोनी हो, वो पूरो ही आय पड़ गो थाली में। पूरो पड़ियो और हासू कियो, मरगा, घी तो पूरो ही पड़ गो ईंके। जन बा कियो ढबी, कियो टाबरां ने दुरणिया, कियो जा मोहनिया ने बुला ल्या, कान्या ने बुला ल्या। वो एवड़ में बे, एवड़ालो, एवड़ में, एवड़ा में, एवड़ो बुआरे बीने हेलो मार ल्या, कान्यो बठे भैंस्यां कन वो बीने बुला ल्या। तो आपका बेटा ने, हगळा ने बेटा ने बुला ल्या। पांच छह बेटा जका ने हगळा ने बुलाया बाद कियो, ओ घी तो पड़ गो जरा, इमूं कीं तो बेटा खांचे, हगळो ही पावणा का हाथ आजी। अर बा हेला मारिया रे, जीवणिया, कान्या, मने हेला मार हगळा ने भेळा कर, हगळा ने, ताकि वो घी ज्यादा हूं ज्यादा बे लोग खा ले। तो एड़ा देखूं, एक कमेंट देखूं, थोड़ा सा कमेंट देख लूं, बाद में एक आधी घटना और हुणाऊं तो हुणा दूं। हाँ, सभी को प्रणाम, राम राम, नमस्कार। भाई चौधरी परमाराम जी किरडोलिया गोगोर कह रिया है, पेट का हळ काटबा, बरसी मोड़बा, भूखा ही जावे। केवे कि आज तो हळ काटां, घरूं रवाना, आज हळ काटां भाई। एक मतलब हळ ही रेवे रोजीना। हळ का मतलब पेट है जो फूली थी कोनी कदी। हाँ, भागीरथ जी राम जी गिटाला, सब जगह नहीं, केवल वहीं भूखे जाते हैं जहाँ उनको पता है कि जीमण मिलेगा। हाँ, जठे ठा है जीमण नहीं मिले, बठे तो कोनी भूखा जा। अपने यहाँ पर यदि कोई झुंझुनू जिले का जाएगा तो डटकर खाना खाकर ही जाएगा, क्योंकि उसे पता है कि आगे चाय से ज्यादा कुछ नहीं है। हाँ, पण अगर पतो है ना कि बठे कोनी मिले, जणा बे आप नीची जात वाळा की कणे जाया करे, सांत्वना देवण। बठे बाने ठा है के आपां खा नहीं सकां, छुआछूत की वजह हूं। खावां तो लोग गांव बारे कर दे, जाति बिरादरी के बारे कर दे, बठे जीम'र जावे। जठे खावण की सुविधा पूरी है, बठे कोनी। भाई धनराज जी पंवार मतानिया, गुरु जी आपने बहुत बड़ा बीड़ा उठाया है, जरूर राजस्थान में बदलाव आएगा। देखो आएगा, पण दिक्कत बहुत ज्यादा है। हाल ताई तो शिकायत करने वाला आदमी भी बहुत कम है और साहित्य सूचना देने वाला ही कम लाग रिया है मने। आधी अधूरी सी हमसार करे, बे देखे खाए ना, सूचना देनी कम पड़ी है, क्योंकि जका सूचना दी ना, पहली सूचना दी जका चुप हुईगा, क्योंकि आपका गांव सूचना दी, करीब करीब आपका गांव ही दे, और कठूं दे सूचना। आपका गांव सूचना दे दिन खुद रिया है ज्यूं मिलियो कोनी खावण ने, जण कियो ई सूचना देवणा में नफो कोनी। जीमण तो कोई दूजी जगह तो बंद करावां तो कीं कोनी। अब प्रेमाराम जी दिल्ली में बैठा है, जण बे तो कांई एक बात नहीं तो जीमण हाथ कोनी आवे, जण बे तो बंद होण आळा कोनी। पण अठे मैं बार संचार करूं, या 2 दिन हुआ, मरणा बंद थोड़ा ही हुआ। मारवाड़ी में और भी अच्छा लगेगा मुझे, बहुत अच्छी बात है, मारवाड़ी बोलूं मैं अब। भेराराम जी भाकर कह रिया है कि सभी धर्मों के शास्त्रों ग्रंथों के अनुसार मृतक के घर जाकर भोजन करना महापाप है, भोजन करने वालों की ऊर्जा नष्ट होती। हाँ, सभी धर्म शास्त्र, देखो गंदा गंदा शास्त्र है ना जका, बे भी आ कह रिया नी, एक गरुड़ पुराण है, वो कहवे, वो थोड़ो गंदो घणो है। और बाकी संत तो हगळा ही मृत्यु भोज के सख्त खिलाफ है। संत तो एक एक पूरी, संत तो आंदोलन होता है, संत तो क्रांति हुए, विद्रोह हुए, समाज में एक विद्रोह हुआ करे वो बगावत। तो शास्त्रां में मानते कि शास्त्र तो खोटा होला घणा, पण शास्त्रां में मृत्यु भोज को पक्ष तो शास्त्रां वाळा ही कोनी लियो। और कोई कहवे ना पंडित रे पूंछड़ो, ए तो खुद खा रिया, किसा पंडितां ने खोड़े, भूखा ते खुद मरे ले, कदी घरे तो लापसी ही बणावे कोनी, घरे तो लापसी कोनी बणे, जण वे तो खावण नी जाए और कांई करी। गोमन राम जी डूडी आओ, बिल्कुल। मृत्यु भोज से बड़ा कोई अपराध नहीं है जो सात पीढ़ियों को डुबा देता है। कंवरा भारत कह रहे हैं। अपराध तो बहुत बड़ो है और कानूनी अपराध घोषित करियो। आपां का नेता आ जगह बहुत मेहनत करी है, कितो दोरो कानून बणियो होला इनके खिलाफ, और वो 60 साल हूँ कानून पड़ियो है। हाल ही कोई कानून की एक एप्लीकेशन देवण तैयार कोनी। या तो राजू मोहिल, हमारे गांव में एक बोला कि हम तो करेंगे, तब उसी के भाई पिता मृत्यु के 8 दिन बाद अपने घर चले गए, क्योंकि एक जिद कर रहा था और मेरे परिवार के अपने घर आ गए, फिर रह गया था ऐसे ही। हाँ, ठीक है, बहुत बढ़िया बात है, आपके गांव में ऐसा हुआ है तो। हाँ, जागरूकता अभियान ठीक चल रहा है और लोग समझने लगे हैं। हाँ, 15 अगस्त के दिन खजवाड़ा गांव के कहते हैं 280, और उस मीटिंग में ये वहाँ के प्रिंसिपल हैं भंवरलाल जी और पीओ है, तो सोशल डिस्टेंस अबार जो आपदा प्रबंधन एक्ट है, बींके मांयने गांवां के मांयने सोशल डिस्टेंस की जिम्मेदारी पीओ की है। एलिमेंट्री एजुकेशन ऑफिसर, ग्राम पंचायत का जो एलिमेंट्री का एजुकेशन का जो ऑफिसर है, वहां का प्रधानाचार्य, उसकी जिम्मेवारी है कि अभी गांव में सोशल डिस्टेंस को पालन हुए। कोरोना महामारी को नोडल ऑफिसर है, तो भंवरलाल जी पीओ है, आं ने ठा ई सोशल डिस्टेंस की जिम्मेवारी राखणी पड़ी। और काल ने हो सके प्रेमाराम जी कंप्लेंट कर दे, और नहीं भी करे और मृत्यु भोज हुए तो सोशल डिस्टेंस नहीं रही, तो ईंके मांयने गलती भंवरलाल जी की रहे। और ईं वास्ते तो सोशल डिस्टेंस हूँ तो बैठणी हगळा लोगां ने बरामदा में लंबा थोड़ा दूर दूर तक। और पछे बा मीटिंग राखी, बीं पर चर्चा हुई, चर्चा हुई, पूरा गांव का एक खजवाड़ा गांव ने साथ के हिम्मत के साथ फैसलो लियो, पूरो गांव एक हुई, पूरो 36 कौम के लोग के गांव में मृत्यु भोज बिल्कुल कोनी करां। तर कई कियो कि थोड़ो घणो कीं कम है, कियो नहीं, थोड़ो और कोई घणो। अब ते तो इतनी बात हुई है, बहुत हिम्मत के साथ है, पण फेर भी भंवरलाल जी हूँ निवेदन है कि थोड़ी करनी कोई ध्यान रख्या और कोई समाचार कर दीजियो प्रेम जी ने, कोई थोड़ा घणा, क्योंकि एक दो बार बीट कांस्टेबल या पटवारी जी थोड़ा आ जावे तो कीं भूंडा कोनी लागां म्हे। भाई एक जागरूकता का कार्यक्रम वास्ते, एक नई रिवाज पैदा करण वास्ते बां लोगां को भी बीच में होणो चाहिए थोड़ो घणो, और बांने थोड़ा घणा बुला लेवो तो निर्णय में और भी बढ़िया रही, मजबूती रही, ने निर्णय टूटण को डर ज्यादा रहे एड़ो। कई बार एड़ा निर्णय टूट गया। मेघाराम जी गोरचिया बहुत ही सुंदर बात बताई। राम राम सा। हाँ, तिलोकाराम जी डूडी के कोई पुरानी बातां सुणावता रहो। बहुत अच्छी बात लगी आपने सर। सर सलाम है आपको, लाइव देख रहा हूँ। मेरे जैसे युवाओं को जागरूक करने के लिए। आजकल के युवा पीढ़ी भी रूढ़िवादी लोगों का साथ दे रहे हैं। हाँ भाई, डीआर मेघवाल, मुकाला, रामपाल जी महाराज के विचार कैसे? रामपाल जी महाराज मृत्यु भोज तो देखो, उनके जो चेले चपाटी हैं वो मृत्यु भोज के खिलाफ हैं, गहने के भी खिलाफ, मतलब करीब करीब हर एक कुरीति के खिलाफ है, पूरी मजबूती के साथ, जाति प्रथा और छुआछूत के सख्त खिलाफ। तो बहुत सारी बातें उनकी बहुत शानदार है। भाई मोतीलाल जी अटीला कह रहे हैं कि मैं तो लाइव बहुत कम देखूं, पर थांकाळो लाइव, आपका लाइव जरूर देखता हूं, पूरा देखता हूं। हिम्मत को हारना हराम है, दुश्मनों से टकराना स्वीकार है, क्रांति जगा दे, देश बढ़ा दे, जाट वीर तुम दुश्मन भगा दे। चलो, हिम्मत राखो तो बहुत बढ़िया बात है। चलो, एक घटना और सुणा दूं मैं। पहले एक म्हारा पत्रकार हुआ करता, राम रतन जी विश्नोई, अड़ाई, अड़ाई नहीं, सत्तरण का है सही। हाँ, तो राम रतन जी विश्नोई, मैं अभी जमाना में लेख वगैरह कहानियां लिखा करता। तो मैं जकी प्रेस के मायने बैठा बैठा संपादन को काम करया, बट राम रतन जी हूं मांगे हथाई होयगी। और भी हथाई हथाई में राम रतन जी माने बतायो कि एक बात कहूं। काई? पहले तो एक चुटकुलो सुणायो माने। वो चुटकुलो यूं हो कि एक दिन एक छोरो जोर हूं बोबाड़ा कोडू करियो, जोर हूं करियो और बा डोकरी कियो रे हुयो काई, अरे बोबाड़ा क्यों करे, काई हुयो, काई हुयो? दौड़ी री आई हड़पड़ी हुई, अरे काई होयगो रे, काई होयगो रे? कियो बाबो मरगो। कियो मैं देखियो दूध उपणगो। डोकरी कहे बाबो मरगो, बाबा ही खातर काई करो, मैं देखियो दूध उपणगो कोई। तो एड़ी बा कोई चुटकुला के बाद में जकी कहानी की बा सुणा दूं आपने। मैं कियो म्हारा गांव की एक घटना है। एक जणा के माँ मरगी, दो भाई हा, दो भाई हा, माँ मरगी, 12 दिन करिया, सेण आया, जीमण जूठण होया, और देखो 12 दिनां के बाद में 13वें दिन कई फूफा, बैना, बुआ, एड़ा लोग रिया, बाकी हगळा लोग गया परा। घर में थोड़ा सा और लोग रिया, लोग रिया 13वें, 14वें दिन, 15वें दिन बे लोग हिसाब किताब करियो, रिप्या का कित्ता लागा, पूरी लिस्टां देखी, लिस्टां देख परो हिसाब हुयो, हिसाब कर परो आधा आधा रिप्या दोनों भाइयां के पेनल्टी बा जती होणी जकी लागू हुईगी। आधा आधा रिप्या तय हुया, वो घर जाय आपके घरे। बी भाई की ढाणी में देखो, छोटा भाई के घरे जीमणो और बी की ढाणी थोड़ी दूर ही। आपकी ढाणी में जायर बीने कियो भाई इतना रिप्या आपणे खर्च हुईगा है और एक कम ज्यादा पड़े जका रिप्या आपां बाने कठूं कठूं लाय लूर बाने देवणा है। और ओ इतना रिप्या आपां के लागू हुया, दोनों भाइयां की इतना बराबर पांत्या कर ली, सब चीज को हिसाब हुईगो। और अब आपां फ्री हां। जण बे लुगायां कियो, कियो जीमण तो ऊबरी जो को नुगती बा कठे बच्योड़ी है बा। जण बो भाई कियो भाई बच्योड़ी तो है, नुगती भी है, पकौड़ियां भी है, और भी कोई जीमण होला पड़ियो है, कियो बच्योड़ो है। तो बच्योड़ो तो आधा रिप्या दिया था ना, बच्योड़ो तो आधो आमणो कोनी काई। लुगायां टाबर बठूं रोळा करिया। अरे वो भाई कियो बात तो सही है, पण बेटा कोई कियो ही कोनी भाई, आधो जीमण तू ले जा ऊबरीड़ो जको। अरे वो गियो पाछो, पाछो जायर बाने बैना र फूफा र और बैठा जका बीच कियो भाई, जीमण की आपां पांती करणी भूलगा। जको बच्योड़ो जीमण है, बींकी भी तो पांती करां। जण बे लोग कियो, कियो भाई बच्योड़ो जीमण तो हाल अठे लोग आए कियो, अठे मिनख आए और बे खाए। मिनख आए जका जिमावणो पड़े हाल तो। वो ए मिनख जका फिरे ना, 12 दिन हो जाओ चाहे 15 दिन हो जाओ, पहले तो कोई हुणता ना फलानी जगह के आज कठे हालां, के फलाना गांव में, के जणा बींके घर हालो, के क्यों? के बींके 2 महीना पहले ब्याह हो, जो हीरा का खेरा पड़िया ला दी घरे, नुगती करियोड़ी है, हुकोड़ी नुगती ला दी, जो आपां ने दोपहरी मनवार करी जण बा नुगती। जठे कोई के ब्याह हुयोड़ो तो कोई मरियोड़ो, बीं घरे अबस कर जाए बैठ जाता। बठे बैठ रहता खासा दूर, जण बे कहता दोपहरी कर लो, जण बे दोपहरी की रोटी करता, जण बे रोटी थोड़ी थोड़ी खावता खावता हेवट कहता, उबारो कोनी कांई, थांके बच्योड़ो कोनी कांई ब्याह वालो? अब बे कहता था बच्योड़ो हमतो ही कोनी, जण बीं प्रचार हो जातो पछे के बांके घरे अब बच्योड़ो कोनी, जण बठे लोग जावणा बंद होता। जठे ताई ठा होती बांके हाल नुगती पड़ी है, लाडू उबरियोड़ा है, खीरो हुक्योड़ो पड़ियो है, कद कोई या लापी, हुक्योड़ी लापी पड़ी है, जठे ताई बठे लोग जावता। बींके घरे दौड़ दौड़ बेगा बेगा जावता। तो मरियोड़ा के घरे भी अगर ठा है लोगां ने कि इतो उबरियोड़ो है, तो और बे जाए ही जावे, महीनो, 2 महीनो बीं घरे बेगा बेगा जावे, तो उबरियोड़ो जो खावां के। बठे घणी दूर बैठ रहे हैं, बे कही दोपहरी कर लो, दोपहरी करें आपां ही खाई ले। आजकल तो शायद बेड़ो खावणो तो कोनी रियो, पहले हुकोड़ो खावण वाला तो अब घणा कोनी रिया। तो बीं टाइम पे दोनों भाई भाई आ बात हुई, बां मुंडा बात हुई, जण बे कियो भाई, है जो उबरियोड़ो है, जो बच्योड़ो है, जो जीमण, बींकी पांती करो। जण कियो बो बच्योड़ो है, जो मिनख आई और बे जीमी। मिनखां ने जिमाणा पड़िया। मिनख आए जण बे पूछी बच्योड़ो है कांई, जण थने आधो दे दे, बस ई आलो खाए। आधो थांआलो थांआला टाबर खाए, ई आलो दूजा खाजी लोग। थारी ढाणी तो कोई आवे कोनी, आए जका तो अठे आए। थारी ढाणी तो बठे, ईं वास्ते बच्योड़ो जीमण है जको, ईंकी पांती गलत। तो मिनख दूजा भी अगला कह दियो, आ पांती गलत है भाई, आ थारी बात गलत है। बच्योड़ो जको तो हाल म्हां ई आवां अठे कई बना, इने तो म्हां ई खाज्यां। तो जण बो मोटोड़ो भाई हो जको कियो भाई, देखो बात जठूं कहाणी हरू है, चुटकुलो अठूं ही आवे। बो कियो जण बे लुगाई टाबर करियो जीमण घेर, बाकी तो बो भूल ही गो, बळंदो ने आगे। बो कहे के मिनख आए जण मैं भेळो मैं बैठूं। मिनख आए जण बींकी थाली में मैं बींके भेळो बैठूं। और भेळो बैठूं की नुगती में ही बो कौल करियो के मिनख आए जण मैं भेळो बैठूंला। तो आ हालत है आपां की, मैं भेळो बैठूं। भूख तो इतनी भूंडी है। और जितनी ज्यादा गरीबी है, इतनी भूख ज्यादा है। सेनाराम जी सिया के साहब, बिना फीस भरे ज्ञान मिल रहा है, धन्यवाद है। फीस क्या है, पता ही करा आपां। हाँ भाई, रेवंत राम जी शीला कह रहे हैं, खाने वाले कोई नहीं होंगे तो बनाने की जरूरत नहीं पड़ेगी। बस देखो रेवंत राम जी, खावण वाला तो ना नहीं दे रिया है कोई हालत ही। अब बणावण वालो नहीं बणाए तो बींका रूंगटा पाड़ ले, नहीं बणाए तो बींकी इज्जत गमाए दे। बारे जाए जाए हाका करी बे मरगा काटा रोज लिया। खावण वाला तो एक ही इनकार नहीं करिया, थांका बड़ा बड़ा अफसर खावण ने तैयार है। अठा तक अबार पुलिस की टीमां कई जगह की, वे पुलिस वाला ही कठी कठी जीम लियो। और अठे केवे गांव में के थानेदार आए, थानेदार ने जीमाए दे, जीमण भी कांई पाछो आवे। अन कई मन कियो पुलिस वाला जीम लिया, मैं कियो पुलिस वाला पेट कोनी वे कांई? भाई जीमण पड़िया दिखे, मिठाइयां पड़ी दिखे, अन किता जणा एड़ा है जका के कोनी खावां? चाहे पुलिस में वो, चाहे डॉक्टर वो, चाहे की वे तो कांई वे, जीमण पड़ियो है, इन क्यों कोनी खावां? अरे कहते हैं वो जीम लो, लो सा। हाथ ही कोनी धोवे, दे देण का जीमण में लागूड़ा रहे। मोटा मोटा लोग है ना, ये हाथ ही कोनी धोवे। स्वच्छ भारत अभियान ही कांई करनी जानतो रहो। खुद की सफाई कोई चेतो कोनी। अरे जीमण देखियो नहीं, खाऊं ढूका नहीं। आ तो हर आदमी की तासीर हुई गई। तो चाहे कोई हो, बे पुलिस वाला क्या, पुलिस वाला जीम लिया, फलानी जगह पुलिस वाला। अरे मैं कियो कांई यो जीम लिया तो? बे को मिनख कोनी। जीम नहीं कांई करी, जीमण बणियोड़ो हो, जीम लिया। पण बाने केणो थे जीम लो, पण बाने जंतरा हो थोड़ा। बाने को जीम लिया ठीक कोनी रेली। आने ओजे करो गिड़जिड़ा ने। तो कल मैं थाके वा कहानी कह दूं देना। बीरबल आदो ज्ञानी। बहुत शानदार कहानी रही, यूं संबंधित ही है। हाँ, कल बाप कहानी केवूं के तो आपां में केड़ी भूख हुया करे और आपां केला गिरमिया खाण कर कठी जीम्या करां और जीमण के वास्ते आपां कितना तड़फड़ाट करिया करां। तो कहानी के मांयने ई माथे पूरी चर्चा हुई आपां की, बहुत शानदार कहानी है। बात मूं बात निकली और बी बात ने आपां कल करांला। हाँ, नेटवर्क कम है, जरा ही लोग कटिया बीच में का सा। संयोग की बात, अब नेटवर्क कटण आला, आपां लेट भी कर दियो, फिर भी नेटवर्क की प्रॉब्लम आ रही है। ऐसे के कई आदमी डर रिया है कि भाई प्रेमाराम जी शिकायत कर रिया है, या आसूराम जी सिया कर रिया है, कोई आईडियां दिख रही है। बट इन्हें गुर्जर और मीणा में दो तीन आदमी और कर रिया है। ओ आपणे इलाका में इन्हें हिम्मत ही नहीं पड़ रही है कोई कंप्लेंट करे। और करे जका ने कांई कोई खावे थोड़ा ही है। और कम कम आपरी गांव री नहीं करो तो दूजा जिला की करने में कांई दिक्कत आ रही है? दूजा जिला की, दूर दराज का लोगों की, दूजी जात की करो थां कांई। म्हारे टाबर आज एक कंप्लेंट पे प्रेमाराम जी करी, नट है कोई, अठे पेरावास, नट जाति हुया करे थां जाणो तो बिल्कुल समाज की मुख्य धारा अलग है, पण बे भी मृत्यु भोज कर दे का सा। तो आज मैं तो कंप्लेंट देखी थी, मने ठा पड़ी, मैं कियो भाई गजब है, नटां की भी कंप्लेंट होगी। तो आपां नटां की आं की तो कर ही सको था, कोई भी कर सके आं की तो। हम कांई ए कोई खाओ तो आपां ने वो ध्यान करनो है कि भाई कोई कोई आदमी औरों भी की हिम्मत करो कंप्लेंट करने की। मैं तो थाने कह सकूं और तो कांई करूं, ज्यादा हूं ज्यादा सूचना दे और ज्यादा हूं ज्यादा कंप्लेंट करो। कुछ अगर करनो है तो वो मौको है, बाकी अपना ही कोनी। और जीमणो है तो आपने बात ही मत करो, न तो कोई ने सूचना देनी और न कोई कंप्लेंट करनी। है जी के बोल रे भाई, मां तो मृत्यु भोज खिलाफ हां, कहणो भी चाहिए, गैर कानूनी है जना कहता। हाँ नटिया, तो बाकी आपणे तो आपणो जीमण मिल जाणो और आपां काम निकल जाए, ठीक ही है। क्योंकि मैं आ देखी हूँ, घणा जणा आ बात कहवे, कहता छोड़ी दे तो कोनी, जीमण तो कोनी छोड़ना। अरे मैं पहले शपथ पत्र भराऊं तो ना, अरे हजारों आदमियां मूंडा में कहानियां कहतो एड़ी कोई कई तरह की कहानियां, कई तरह बाने प्रभावित करने का, बाने भाव के मांयने टाबर मर गया, माँ मर गई, बाप मर गो, अरे आपां बठे जलेबियां खावां। ईं तरह हूं कई और बे को कर्ज हगळो बाने उतारनो पड़ी, बे लोगां का हाली दौड़ी, बे कदी स्कूल जा नहीं सके, बे और की नहीं कर सके, एड़ी कई बातां कहूं तो बी हिसाब हूं तो बे 1000 आदमी हुणता, जणा दो तीन जणा हंकारो भरता कि म्हां आज मृत्यु भोज बंद करां। बाकी बे हगळा हगळा कहता, हंकारा घणा ही भरता, हंसता घणा ही, बातां हुणता हगळी। बड़ा राजी हुता, बातां हुणता, जना वास्तव में बात सही है, रोज बंद तो होणो चाहिए, पूरो ही। जरा मूं अब थां लिख दो कि भाई मृत्यु भोज कोनी जीमूं मैं। पाछा ही लिख देता फटकी। मैं कियो भाई थां राजी मन हुए जो लिख दो कोई। तो कह का राजी मन हुए, ठोक्योड़ा ही कोनी लिखे। जीमण कीकर छोड़ां। जीमण नहीं छोड़ां देना बस। भूल भूल में कई सूचना दे दी पहली प्रेमाराम जी ने, आपका गांव की, भोला कलड़ा। थां दूजा गांव की सूचना देवो, खुद का गांव की मत देवो। खुद का गांव की देवो तो खुद भूखा मरां। खावां कांई? आपणा टाबर खावता, लुगायां खावती, हगळा घर का खावता, अर मरणो पड़ी भूखा। तो दूजा गांव ही देवो, मृत्यु भोज खिलाफ हो तो दूजा ही सूचना देवो और दूजा ही शिकायत, घर घर की टाल कर दो। आपणा गांव में तो आपां हाथ आएगी। आज प्रेमाराम जी बात हुई, बे कियो कांई बात है, झट सूचना देवता बे ही बंद कर दी हगळा ही। अब दूजा नुआ इलाका में सूचना आ रही है, पण पुराणा इलाका वाला बंद करी है सूचना। मैं कियो पुराणा इलाका वाला तो धोखा में दे दी, बाने ठा कोनी पड़ी, लाए ने भोळा है। अब नेटवर्क हाँ, आज न्यूज के साथ साथ कॉमेडी भी है। हाँ, मारवाड़ी है तो कॉमेडी चलती आराम हूँ। कॉमेडी में बात थोड़ी ठीक रहे। हाँ, नट जाति रस्सी पर नाचने वाले, रस्सी पर तो म्हारे नट रस्सी पर नाचने वाला तो कोनी है। ए तो नट अठे म्हारे अठे कंजर जाति ने किया करे, जका पहली भीख मांगता, आजकल मजूरी करे। पहली तो भीख ही मांगता, बांको एक ही व्यवसाय हो, रोजीना ही घरूं निकल जाता, कठूं ई रोटी, हाग, टुकड़ा हाथ आता था, खाई लेता। तो भीख मांगण को ई काम हो। आजकल बे लोग कांई काम करे, क्यों भीख आजकल मिलनी बंद हुई और भीख के भरोसे भूखा मरनो पड़े। भाई चौधरी ओम प्रकाश जी चांगल, गुरुजी आप तो रोज लाइव आया करो। हाँ, तो देखो, बहुत बढ़िया सा नानक जी माजरा, गजब बातां हुणाओ हो मंगनाराम जी साईं। हाँ, तो अगर इतनी गजब लागी है तो थे लोग यूं करो, इने शेयर करो आं बातां ने। अगर नेटवर्क ठीक है और कट्योड़ी नहीं है तो बात शेयर भी हुजी। बाड़मेर में भी ये प्रथा ज्यादा है सर, बाड़मेर में तो सबसे ज्यादा है, बाड़मेर में घणी है, पण जोधपुर जिला में भी काफी जोरदार है। जालोर, सिरोही, प्रथा तो अगर देखां तो ना, बाड़मेर का तो हमसार घणा है आपां कने थोड़ा। बाकी जालोर, सिरोही और बठीने डूंगरपुर, बांसवाड़ा, भीलां को भीलवाड़ा, चित्तौड़गढ़, उदयपुर, बठीने कोटा, हाड़ौती, सब जगह ही मामलो खराब है। सिर्फ शेखावाटी की थोड़ी करड़ी गारंटी शेखावाटी की कोनी लावां तो। क्यों चूरू तो नागौर जैड़ी हालत में हुयोड़ो है। और सीकर में भी कीं गड़बड़ियां है काफी। हाँ, बाकी नागौर के थोड़ो बहुत शेखावाटी को असर है, तो इत्तो बुरो हाल कोनी जको जोधपुर को और बाड़मेर को है। बठे तो हालत बहुत खराब है, बठे तो मरे जके दिन ही दाह संस्कार में जाओ जका ही चरे हगळा ही। या डोडा पिए, हगळी बातां करे सर। गणेश कुमार जी, गुरु जी आपकी बात बहुत अच्छी लगती है, बहुत बढ़िया बात है, शेयर करो इन्हें ज्यादा से ज्यादा। सर ये गिद्ध नहीं रुकने वाला है, रामपाल जी चौधरी के गिद्धड़ा रुके कोनी के। हाँ, जका भी गिद्धड़ा है, नहीं तो थे रामपाल जी अगर हिम्मत राखो, तो गिद्धड़ा ने तो ओजू खाणो पड़ी। थाने सूचना देणी है, कंप्लेंट खुद नहीं हुए तो ठीक है, सूचना तो कम कम दिया ही बोगरो वाला लोगां ने जका कंप्लेंट कर दी। और खुद कंप्लेंट ना करो तो और ही बढ़िया बात, कोई खावे थोड़ा ही है थाने। भाई सुनील लोहिया कहवे, ऐसा क्यों है मारवाड़ में इतने प्रयास के बाद भी मृत्यु भोज पूर्ण रूप से अंकुश नहीं हुए? अरे खावण ने कोनी आता, खावे काई जण मिनख? मृत्यु भोज के अलावा तो खावण कोई काम कोनी पड़े कदी। चौधरी के हमने कोशिश की लेकिन फेल हो गए। नहीं, नहीं, एक दो फेल होने से नहीं है भाई, जका फेल हुयो, कई शिकायत कर दी, शिकायत करिया के बावजूद ही मृत्यु भोज हुई गो। अबार अठे म्हारा अठे पड़ोस में हुयो एक, भाई महेशपुरा गांव की बात है, खींवसर कने गांव है एक महेशपुरो। तो बठे काई हुयो, बदमाशी कर ली वे लोग, शिकायत हुई गी। कोई सूचना तो गामूं ही दी हुला, और बाऊं पछे तो में काई प्रॉब्लम हुई? प्रॉब्लम यूं हुई है कि महेशपुरा में मृत्यु भोज की शिकायत करी और खींवसर सिर्फ 3 किलोमीटर दूर है एसडीएम ऑफिस हूँ, और बठे भी पालना कोनी हुई। मैं कियो यार, क्यों भई महेशपुरा गांव में लोग, खींवसर गांव और वो महेशपुर भेळू ही है, मैं कियो बठे एक बीमारी है। पण मैं कियो भाई जाटां में तो शायद आ समस्या नहीं होला। महेशपुरा में जका ब्राह्मण है, बांका नाम मतदाता सूची में खींवसर में लिख्योड़ा पूरा का ही। एक ही ब्राह्मण को नाम महेशपुरा गांव की मतदाता सूची में कोनी। जणा मैं कियो मैं पतो कराऊं थांको हुयो काई कि यार बठूं हमचार आ रिया है, बठे मृत्यु भोज भी कर लियो और बे कहे महेशपुरा में तो होई कोनी, वो तो खींवसर में हो मृत्यु भोज तो। बदमाशी है, बांका वोटर लिस्ट में नाम खींवसर में निकली मो। पूछ्यो बात, वो पतो करियो तो कियो बांका नाम वोटर लिस्ट में खींवसर की में, महेशपुरा की वोटर लिस्ट में नाम ही कोनी। जद की बे बांकी ढाणी महेशपुरा की सीमा में। मेचपुरा इलाका में मृत्यु भोज हुई हो, कोई खींवसर में कोनी हो। अब ये लोग एड़ी बदमाशियां कर रिया है। क्यों खींवसर को मेचपुरा को पटवारी तो लिख दी कि म्हारा गांव में तो ई नाम को कोई आदमी है ही कोनी। क्यों कोनी? क्योंकि वोटर लिस्ट, राशन कार्ड हगळा बां खींवसर का बणायोड़ा है। और रेवे बे मेचपुरा में, एड़ी बदमाशियां है। अबार कई जगह एड़ा भी हुआ कि शिकायत करी जगह गांव के कांकड़ के माठ माथे ढाणी, जीमण ई ढाणी के बजाय हारली ढाणी जिमा दियो, थोड़ो बण जिमा दियो। पटवारी जी देखे जीमता ने, पण पटवारी जी कहे, वो तो इलाको दूजा को है। तो इन तरह की बीमारियां भी आ रही है कई जगह। पण आपां ने यूं फेल होणा हूं ढबणो नहीं है। फेल भी हो, फेल भला ही हो। अब के दूसरी बार जकी टाइम भी बठे कंप्लेंट जाई, भी पटवारी की भी कंप्लेंट जाए, सरपंच की भी जाए कि भाई इन लोगों के होते हुए भी पिछली बार इन्होंने काम ढंग से नहीं किया, वो कंप्लेंट होगी साथ में, तो दूसरी बार देखना उसका रंग आएगा। सर जी राम राम जी, मेरे परिवार के बुजुर्गों ने आज से 20 साल पहले किसी प्रकार का मृत्यु भोज में जाना तो किसी को बुलाना बंद कर दिया था। बहुत शानदार बात है साहब आपकी। नाथूराम जी मेरिया, सर जी हम आपकी बात से 100% सहमत है। आपने समाज के लिए बहुत कुछ किया सर जी, इन कुरीतियों को बिल्कुल मिटा दिया जाए। सही कह रहे हैं, बहुत सारी कुरीतियां हैं। आज भी मेरे पास एक कोई आ गया था जवान, तो उसने कहा कि सर एक बहुत बड़ी कुरीति है, उस पर कोई बोल नहीं रहा। मैंने कहा क्या? कुरीतियां तो बहुत है, कैसा गहणा को कईं उपाय कोनी वेगा इको, तो गहणो पहरे लुगायां। मैं क्यो गहणा को तो उपाय है सीधो सट। क्यो काई? मैं क्यो नकली गहणो मिले बाजार में, बो लाओ, सोना चांदी का लाओ, नकली तो चेक करे यूं देखे भी ने। तब मैं क्यो तो थे चेक कर लो दुकान माथे, अगर थाने लागेगो नकली असली जेड़ो ही दिखे थाने, तो बीं के मांयने बे धोखो खा जी, कीं चेक कोनी हुए और नकली ले रह जाओ और लाय परो बीने काम ले लो। तो क्या बंद कोनी हुए? बंद कोनी हुए। क्योंकि अगर पूरी लुगाइयां गहणो पहर रही है, एक लुगाई बिना गहणे घर के बाहर कोनी निकल सके। जले पूरी लुगाई ओढ़णो ओढ़ रही है, तो एक लुगाई ओढ़णो ओढ़े बिना घर बाहर थोड़ी निकल सके। ज्यादातर मोट्यार पैंट या धोती पहर रिया, तो कोई लहंगो पहर कोई मोट्यार बाहर थोड़ी निकल सके। तो ये कोई तो हजारों लाखों करोड़ों लुगायां में एक लुगाई बिना गहणे रह जावे, अब बात तो बैठे ही कोनी। ग्रामीण परिवेश में कोई रिश्तेदारां में कठी हुणी कोनी, बस जवाब काई देवे? बात यूं ही एक जले हगळी लुगायां का बाल लंबा हुए, एक लुगाई कटिंग कराए ले, मोटी हुई जावे, वा बाहर निकल सके कईं घर के? एक लुगाई अगर पूरी तरह बाल कटाए तो बाहर निकलनो हारे है कईं? जद की बाल झड़ जावे तो लोगां ने विग पहरनी पड़े ऊपरे। हालत तो है। तो ई वास्ते गहणो तो वो पहरण आलो तो मामलो बंद होणो बहुत मुश्किल है, पण आपां नकली ला सकां आराम हूं, तो बीमारियां बहुत दुर्गा राम जी गोदारा बामरला, ए कह रिया, मृत्युभोज करण में सब हूं पहली राजनेता, सरकारी कर्मचारी आते हैं। अगर सरकारी कर्मचारी अधिकारी मृत्युभोज करता है, उसकी शिकायत कर दी जाती है, तो ऊपरी अधिकारी उस कर्मचारी अधिकारी को बचाने के लिए कानून का मजाक बना लेते हैं और उस व्यक्ति को मृत्युभोज करने के लिए बोल देते हैं, कहते हैं कि देते हैं। नहीं, नहीं, बचावण की देखो, आजकल तो हंकारो कोई नहीं भर रिया है। जका करड़ो मेल मिलाप हो पुलिस हूं और तहसीलदार हूं, बां लोगां को भी हंकारो कोनी भरियो कि शिकायतां ज्यादा हो रही है, वीडियोग्राफी हो सके, वीडियोग्राफी में बहुत ज्यादा डर रिया है लोग, अफसर वगैरह। तो अब सांगे वीडियो कैमरा वगैरह आएगा तो ते थोड़ी मजबूती रखो, कोई डर वाली बात कोनी है। रामपाल चौधरी सर, आप लगे रहो, हम आपके साथ हैं। बहुत बढ़िया बात है रामपाल जी, वास्तव में आप तो बहुत मजबूत आदमी है। भाई, गणपत जी आया, कुण है भाई? मंगना राम जी साईं। सर, बातां गजब है थांकने। बहुत बढ़िया सर, लगे रहो भोजाराम जी। तो आप लोगों का सहयोग तो बहुत तगड़ा है। हाँ भाई लिखमा राम जी धरट, आप जैसा दो चार लोग और खड़ा हुए तो जातिवाद और मृत्यु भोज बंद हो जावे। हाँ, वो तो मैं तो बिल्कुल विकलांग हूँ, थाने ठा हुवे तो। सर, आप जैसे 10 लोग हमारा समाज में हो तो सुधार हो सकता है, रामपाल। नहीं, नहीं, अरे आप सब हो, वैसे तो कोई बात नहीं है। तो अब देखो, हिम्मत करो थोड़ी, कोई डर वाली बात कोनी। मैं तो 15 साल पहले कंप्लेंट में रे हगळा धंधा करियोड़ा, कोई दिक्कत वाली बात कोनी रहना। सर जी आप राम राम जी, मेरे परिवार के बुजुर्गों ने आज से 20 साल, हाँ, भगवान राम जी बुलाना, बहुत बढ़िया बात है। भगवान राम जी बुलाते भी नहीं है और जाते भी नहीं है। देखो, ये तो एक परिवार की, आज मैंने कोई एक हमचार करिया कि एक गांव में एक है, जका कियो के बाप चलगा, तो वो एक ही आदमी ने कोनी बुलायो। और सत्संग कराई तो सत्संग में गाउण बजाउण वाला बे खुद ही बैठा रिया हामा। कोनी करियो, अगला हिम्मत है। तो एड़ा तो बहुत कम रेयर केस लोग हुया करे, क्योंकि एक ही बेटो और कोई हो कोनी, और दूजा को जोर हाले कोनी, की करे काई। काका बाबा ने कह दियो, निकल जाओ बाहर हटो, मैं तो की कोनी करूं। जण बे बस नहीं करे तो बेरे भूंडा लागण थोड़ा बैठा रहे, बे अगला उठ उठ नाठगा, अरे वो आप एकलो ही रेगो। तो दो तीन बेटा बेना और वे जण बे रोला करन ढूक जे, म्हां करां, तू कोनी करे रे, पर तो एक ही हो तो यूं करबो, तू कोनी करियो सर। आज बाड़मेर में वो चर्चा में रियो ना मृत्यु भोज, बी माथे कार्रवाई की बात करी है। देखो, कार्रवाई, तहसीलदार को नोटिस पटवारी कने गियो, नोटिस को जवाब दे दियो कोई पटवारी, और बिने गोल मोल सो करियोड़ो लाग रियो। आज प्रेमाराम जी पाछो कलेक्टर ने लेटर दियो है कि मैं जका वीडियो वगैरह भेजा रिया हा, तो आप काई कार्रवाई करी, वा बताओ माने, और कार्रवाई नहीं करी तो बिनको काई कारण है? और अगर बे कियो काले या तो परसों सुबह ताई अगर समाचार नहीं आए तो समित लेटर देवणो है और बे वीडियो बाने भी भिजवावणा अगला। और बस ये नहीं हुई तो मुख्य सचिव तक वीडियो और अभी 22 चैनल चलेंगे अपन। बाड़मेर वाला जो मामला है, भियाड़ वाला, उसमें 22 चैनल, अभी जिला कलेक्टर को दोबारा लेटर दे दिया है। दूसरी बार जिला कलेक्टर को लेटर दे दिया भाई क्या कार्रवाई की गई, जो लापरवाह लोग रहे जिनकी वजह से वो मृत्यु भोज हुआ है, सोशल डिस्टेंस का पालन नहीं हुआ, वहां का जो पंचायत का एलिमेंट्री एजुकेशन ऑफिसर है, उसने सोशल डिस्टेंस का कोई ध्यान ही नहीं रखा। ड्यूटी है, जो पीओ है उनकी ड्यूटी है कि कोरोना से संबंधित जो सरकार की एडवाइजरी है उसकी पालना करवानी। सारी बातें उसमें लेटर में लिखी है, कलेक्टर को लेटर लिखा है। और कल, वो कह रहे हैं 2 दिन का टाइम देते हैं, परसों उनको लेटर करेंगे भाई समित शर्मा को, और फिर 2-4 दिन बाद में मुख्य सचिव तक को पत्र लिखा जाएगा और सरकार को अवगत करवाया जाएगा इस मामले में। क्योंकि पत्र भी है, साथ में वीडियो भेजेंगे सभी को, ये वीडियो है और ये मृत्यु भोज हुआ है और ये सोशल ऐसा हुआ है। सारा दोनों एक्ट काम लेना। हाँ भाई, चौधरी ओम प्रकाश जी चांगल। अरे भाई, मैं तो भाखरोद गांव है, थाने ठा हुवे तो नागौर जिला में, नागौर तहसील में, नागौर जिला की नागौर तहसील में भाखरोद गांव है, नागौर हूँ जोधपुर रोड पर। नागौर जोधपुर तो जावे पहलो स्टैंड खरनाल है, दूसरो भाखरोद। हाँ भाई, सुनील लोहिया कह रहे हैं कि चित्तौड़गढ़ में काफी अंकुश लगा है, बहुत अच्छी बात है। वो रामपाल जी चौधरी कह रहे हैं, बिलाड़ा की शिकायत तो मैं करूँ सा, बहुत बढ़िया बात है। थे यूं करो, प्रेमाराम जी हूँ संपर्क कर लो, थाने तो हुणी जाइए, हगळो ही है, कोई दिक्कत कोनी। थे बिलाड़ा की नहीं करो, थे कोई दूजा इलाका ही कर दो और प्रेमाराम जी बिलाड़ा ही कर दे यूं। अड़ोर ने कोई ओळ बात ही थाने। तो बहुत बढ़िया बात है, बां लोगों संपर्क कर लो, जका कर रिया है म्हारा हिसाब हूँ। और पर स्वतंत्र रूप करो तो और ही बढ़िया बात है, एड़ी कोई बात कोनी। पण हाव पड़ोस में लोग फोन करी, थाने परेशान करी थोड़ा ज्यादा। गणेश कुमार सिणधरी, गुरुजी आपकी बात बहुत अच्छी लगती है। हाँ, सिणधरी तो बाड़मेर में है, पर हालत खराब है सब तो। भाई रेवताराम जी सिला के, हमारे बाड़मेर की समस्या ज्यादा है सा, महाराजा सूरजमल टीम वॉलंटियरिंग तो करते हैं लेकिन बंद नहीं हो रहे। देखो भाई रेवतराम जी सिला, बाड़मेर की, बीकानेर की तो डूंगरगढ़ की कुछ शिकायतें प्रेमाराम जी ने की है, बाड़मेर की कोई शिकायत की क्या आप लोगों ने? देखो, शिकायत कलेक्टर को करनी है, एसडीएम को करनी है और एसपी को भी करनी है यथासंभव। तीन जगह शिकायत कर दो आप। फिर शिकायत मेल आईडी पे करो और फिर फोन करके वहां बात कर दो, वहां ऑफिस में, कंट्रोल रूम में। हर ऑफिस का एक कंट्रोल रूम है। कंट्रोल रूम के जो उनके ऑफिस के नंबर है लैंडलाइन, उस पर फोन करो। फोन करके उनको बता दो कि हमने आज ईमेल किया है, ऐसी कोई कंप्लेंट है। बींके बाद में मॉनिटरिंग करो और अगर कोई कार्रवाई नहीं हो रही है तो एक फोन और कर दो एसडीएम ने, सिर्फ एसडीएम ने करनो बाद में, और कह दो सर आ बात है और बठे आ स्थिति है। तो देखो कांई कोनी रुके है, आ तो कोई बात ही कोनी, सब जगह रुक रही है, थांके कोनी क्यों रुकी? और बांने कहूँ भाई मृत्यु रोज अधिनियम है जो 1960 को, राजस्थान मृत्यु भोज निवारण अधिनियम, बींकी अनुपालना करानी है अक्षरशः। अधिनियम की अनुपालना में अधिनियम किने मृत्यु भोज माने बी स्तर तक रोकणो बीने। करने का निर्णय लिया, उनका ये कदम स्वागत योग्य है। वो अध्यापक है। हाँ, रामस्वरूप जी कालिया, उनको अध्यापक जी के वहां भी थोड़ा एक दो राउंड करवाओ, नहीं तो उनको बहुत परेशान करेंगे वहाँ पटवारी जी का। और थोड़ा बहुत वो उनको पाबंद वगैरह कुछ करवाओ। वैसे तो देखो अध्यापक जी की हालत खराब है, गिद्ध जब हमला करते हैं ना चारों ओर से, तो वहाँ जरूरी है कुछ शिकारी कुत्ते होने जरूरी है जो उनको हटाए वहां से, नहीं तो गिद्ध की तो हालत खराब है कि उनको, मेरे हिसाब से तो आप देख लेना। हाँ, कुशाल दोतड़, थांकाळा माँ बाप मरे तब किसी को मत जिमाना। हाँ, हम तो जिमाएंगे। हाँ, कुशाल जी, या तो कांई, थां तो कांई जिमाओ, कणा कांई है, थां थोड़े थाड़े हेलो मार के हो देना तो लिख कर दे दो कि म्हे तो करां मृत्यु भोज, और नहीं यूं तो कांई फर्क पड़ी। गैर कानूनी काम है, तो काल ने कह दे, म्हे तो हत्या ही करां लोगां की, यूं थोड़े हुवे कोई। हाँ, भगवान राम। सर जी, मारवाड़ी में कहावत है ना कि नई बात 9 दिन और खांसी ताणी 13 दिन। जब हमने किसी को बोलना बंद किया तो एक बार समाज में ऐसा हो लगा कि इस समाज से कट गए और फिर बाद में से कोई मोल नहीं, हमारे परिवार के लोग किसी को नहीं बुलाते हैं। हाँ, भगवान जी ने तो तय कर लिया, इन्होंने कर भी लिया था, बहुत शानदार। हाँ, मंगना राम साई, ऊंडू काश्मीर, ऊंडू काश्मीर वो, हाँ, बाबा रामदेव की जन्मभूमि से बोल रहे हैं। तो ठीक है, आपां बात तो खासा हुई आज का। तो अबार कई दिनों में यूट्यूब चैनल है जका माथे कोई नाम है हिंदी के मांयने, बीने भी सर्च करनो है और सब्सक्राइब करनो है, और बीं माथे बहुत ज्यादा एड़ी कहानियां वगैरह घाल्योड़ी है। तो कदी कोई ने हुणावणी हुवे तो बीने भी लिंक भेज सको, भई आ कहानी सुणो, आ बात है, आपां मृत्यु भोज कांई हालत है जकी। तो भाई सुनील लोहिया कह रहे हैं, सर जी हमने तो 20 साल पहले ही बंद कर दिया परदादी के समय। अरे क्या कर दिया भाई सुनील लोहिया, कहाँ से हैं आप? वो है तो कर दियो सर जी। उस समय हमें बहुत सामाजिक बहिष्कार का सामना करना पड़ा। इसका असर ये हुआ कि हाल ही में हमारे दादाजी का देहांत पर किसी ने कोई जोर नहीं, जबरदस्ती नहीं की। हमारे परिवार में मृत्यु भोज नहीं करते हैं, केवल रोटी सब्जी, और वो भी कोई बाई बहन के लिए, जो बहन बेटी आ जाती है। परदादी के समय हरिद्वार का टंटा ही खत्म कर दिया, हरिद्वार जाने का टंटा खत्म। तो ए तो लोग कर सके, हरिद्वार हमें तो हलता दियो। सर जी, मेरे दादा के मृत्यु भोज में मेरी जमीन बेचनी पड़ी, बंसीलाल जी चौधरी कह रहे हैं। अरे मैं तो हकड़ा की हुई यार, मृत्यु भोज के मांयने म्हांके माथे कर्ज हुई गो काफी। मैं तो करीब करीब सबकी, या तो कर्ज उतर जावे तो ठीक है, नहीं आखिर जमीन बेचनी पड़े, कोई उपाय कोनी और तो। और पढ़े अड़े तो गांडे कटी जाते रहे। उछाल दो तो कुछ तो शर्म करो, डूब कर मरो, शर्म की बात है। अरे खुशहाल दोतड़, अरे यार खाओ आप आराम से, जाम भी मिलता है ज्यादा से ज्यादा। बात तो खावण की है, जिमावणा किन है? जीमण में तो मिठाई बनाओ जण के शक्कर ज्यादा नाख दो, क्यों भाई? के कम खाए लोग, ज्यादा खुवाण को मन कोनी है कोई कोई। थोड़ी इमें गड़बड़ कर दो जो लोग घणी नहीं खावे, कम खावे। तो जीमणो है, बात तो है। हाँ, भगवान, हाँ, मेरे दादा श्री राम जी शुभ निवासी मारवा मृत्यु भोज के खिलाफ थे। बहुत बढ़िया बात है साहब। सर, किसी की मृत्यु होने पर अगर वो दूसरा मृत्यु भोज के लिए उकसाता है तो सीधी उनकी शिकायत कर सकते हैं क्या? अब देखो, सबूत कोनी मिले, बात है, उकसाता है तो कानूनी अपराध है, 1 साल की सजा है। अगर मृत्युभोज करने के लिए कोई गिद्ध वहां अगर उकसाता है कि करना पड़ेगा, करो, ये अच्छी बात है, जैसे खुशहाल दोतड़ कर रहे हैं ना अभी, पर खुशहाल दोतड़ के सबूत मिलने वाली थोड़ी दिक्कत है, इन पर मुकदमा किया जा सकता है अभी। ये उकसाने का काम कर रहे हैं, एक गैर कानूनी काम के पक्ष में बोल रहे हैं, इन पर मुकदमा हो सकता है और इनका तो ये सबूत भी है, ये खुद लिख रहे हैं। चौधरी ओम प्रकाश जी चांगल कह रहे हैं, पर ओम प्रकाश जी आप कहाँ से हो? कल मिलेंगे तो सही। हाँ, हुक्माराम जी भादू कपूरिया, मृत्यु भोज हो या हत्या अपराध है। हाँ, कानूनी अपराध है। तो ठीक है, बातचीत कंप्लीट हुई आपां की। और आखिर में एक बार म्हारा फेर प्रणाम, नमस्कार, राम राम। काले और दकाणी बात करें, काले तो आपां तय कर ली कि कहानी केवणी है। ठीक है, धन्यवाद आप लोगों को इतना सहयोग मिलियो और आप इन्हें ज्यादा से ज्यादा शेयर और वो जो भी है वो करो। हाँ, रूपनगढ़ तहसील करकेड़ी। हाँ, करकेड़ी हूँ तो भाई म्हारा अठे राजपूत आयर बस्योड़ा है म्हारा गांव में। पंवार राजपूत हुला बारी करकेड़ी में ताके। करकेड़ी में आयोड़ा है। ठीक।